निकाले आवा धावा के ओर होलिया खेले राम लाला। सिया निकाले आवा धावा के ओर होलिया खेले राम लाला। सिया निकाले आवा धावा के ओर। का बंडू भाई, होली चका चक काट रहे ने, ध्यान दे तो भैया। का ध्यान दे तो भैयो, खाए ले दे से तो रोज 10 गाड़ी दे के दे हम। तोरा 10 गाड़ी दे के खा दे, हमार बहन के मच के तोरे संपत्ति पर चांदी काटा तोरे भूखल रखा। कैसे दूसर के मेहरारुआ के मारिए भैया, जरी से कुछ बोल दहिए ना तो भाईवा हमरे मारे लगा है। मारा ने तो कह दे कि हम जाए थी दूसर शादी करे, ता देखी कैसे छटपटाए लगता। दूसर शादी करे ला कहा है ने तब बाबू ये कहा है कि हम जहर खा के मार जीवो। त शादी का तो तोहर लागल हलो जी, तक कायल है काहे ना? दूसर शादी कैसे करिए जी, कहलियो ने कि भैया कहा है कि जहर खा के मार जीवो। चनेसर भाई आगुआ उठबे ने करे कि जोड़ मारते हालता ना हो जीते हाल। आप शादी करभा, तोहर शादी करे के उम्र रहलो, बाल बच्चा जन्माई भा ओकरा से सुख पाइभा हाइये ना, दांत खिसोर के चाल जीभा तो तोहर बाल बच्चा के पोसते पालते कौन? ओइसन बात ना है भौजी, करे वाला करे तो ना हथी। एगो देखालिए मोबाइलवा में बुढ़वा के मुहवा में एको दांत ना है, से जवान लड़की से शादी करे थे। करे वाला के करे दहा, तू नहीं करा, भाईवा के बाल बच्चा हाइये हो तो उ तोहर बाल बच्चा नहीं हो। अरे एकर का शादी नहीं होले हाल, एक छोड़ 3 शादी करल के हाल, लेकिन का करे बचा करना सेबे खराब है। का हो बंडू भाई? 3 शादी कैला तैयो तोहर पेट नहीं भरलो, तो का कैला सब मेहरवन के भगा दल है जी। 3 शादी तो करबे कैलिए जी, तो का करिए को ठहर लाथी तो है ना। चनेसर भाई वह सब जानत ना है। सही में 3 शादी कैला जी, हम सोचली कि तू बांडे है तो सब मेहरवन का होलो। सब मार गेल थे ना कुछ होते, पहलका से तो लगा एगो बेटी भी हलो ना हो बंडू भाई। हाँ उ बजाड़वे गिरे से ने मर लाल हो, एतिये तो मड़ाफिया तर एगो तार रहा है, बरसात के दिन हले दोनों माई बेटी नुकाल हल थी, बजाड़वा गिरले सोतिये रह गेल थी। आओ का और लगा दूसर के केनियल से अपने भाग ले नहीं हो बेसर भाई। आपने कोची भागते हो, आई घंटा डी वाला ठाकुर वाले के भाग गेल से ओकरो चलते जरका लड़ाई लड़लिए मार देते नहीं याद ना। हाँ अच्छा सही कहनी याद आ गलो, ओरे चलते न मरवा पिटिया होलो हल से कपड़ा फुटलो हाल। हाँ याद है ये, हो मेहरारुए ने गुंडवा लगा के कपड़ा फोड़वा दिल के हाल, और तीसरकी के जानवे करही बचवा होते होते न रह गेले हाल हो। तीसरकी में हर तोर भाले कर हाल, लेकिन बोली विचार के बढ़िया हाले हो, बेचारी हंसते रहा हाल है। बढ़ी के न भगवान चुन चुन के उठावाए हो भाईवा, रढ़िनियन के कुछ होवा है। आ देखिए हमार भभुआ के एकरा बहन के साड़ी नियन गार जा है, कहनो कुछ होकर कानी अंगुरिया भी पीरा है हो। आ दात्री के एक नाथ पर 2 भैंस न बना है बिनेसर भाई, होली है ये कहीं भभुआ के कि हम कहाँ जी है। तू बहका के होली में मार खिया दा है बांडा के, जे खाए ले मिला से हु न मिलता है। खाए ला न मिलता है, बांडू के 4 बीघा हिस्सा है, जरा लिख देते सेरा हो जीते है। का बांडू भाई? आइए है 4 बीघा का, झूठ बोले थी। ज्यादा बोलो न भैया तो धमकाओ रहा कि 4 बीघा हिस्सा हमारा हो, किलो लिख दो नहीं तो लीलबे लग जीता। डर लगा है हो, काहे के कहा ये ना कहा ही तो कहा गरम पानी करके दहिया पर झूल दो। बाग बहन के भूमिका दे कि होली में ट्राई मार जो होते से देखा जीता है, फिर तो हमारी पंचायती करबे करबो। कहा देनी ताज ट्राई मारवो जे होतो जीतो से फिर तू समझिया ही। तोहरा मार खिला देता थुन जी, इन खर्चा कर में मात रहा। दे तेरी के मार कोई देते जे हिम्मत करे सही न पहाड़ चढ़ाए। का बंडू भाई कहावत सुननी है ने? सुनवे के लिए ठीक है, जे होते से देखा जीते होली में छक्का मार दे, बाकी हम समझ लेबो। तू घर से भी इनका निकलवा दे भा, हम समाज गेलियो खानवा खाए भा ले ले यो। ले आवे नहीं ये खा लेवे, खैमी हो बंडू भाई? ना तू खाए ने, हम जाए तो जरा खेत देने हो। बंडा के नखे में हारुआ हो करे होली में हाय हाय, भभुए पर राखे नजरिया हो मजा लेके करे आय हाय। है। तोरा मौसियन के झूला फारू बंडा ये तो अपन मौसियन से शादी करवावा न रे। अब तो इंजन सीज हो गलो बंडा चाह, शादी करके का करमी, अब तो ट्रांसफार्मर से वोल्टेज निकला हा। अब निकला है कि ना निकला है से मौसियन के भेज करके देखा ने, अब वो खानिए न बताता तू। चल रे चल, बंडा चा पूरा पापी है, भभुइया के नहीं करी। ए चले जो ने फरेसवा का तो साली आल है बहन के रंग डाले के। होली में साली, अरे बाप रे बाप, चल हाली। ए रूपा ले जा, एकरा भूखा गेले है, दूध पिला दा। तू ना पिला सकला है, खाली जन्मावेला जाना है, देखत ना हम कोची करे थी। हमरे में से जलाम ले है से न कहीं। अरे जनाम ले है तो मैये के पेटा से, लेकिन करनिया तोहरे न हो लावा। अरे करनिया तो हमर है है, लेकिन सहुलवा तो तुहार बहनिये के ने हो। ला ले जा पिया दा, भूखा गेले है। बड़का पप्पा मुँह धलल है, खाना लाइयो। हाँ लावे ने बेटा, मुँह धो ले लियो है। मम्मी खाना ले ले आई, बड़का पापा मुँह धो लिया थी। चोखा उखा ना बनैल हाल कुछ? चोखा कोची खोजा ला करके धार दला हाल। अच्छा जा जरा नीमक मिर्चाई ले ले आवा, पर अब त्योहारवा में गरम नहीं होवा। गरम होवे वाला बातिये बोला था, गरम ना होते आदमी। आगे बेटा जरा नमक मिर्चा ले लावी गे। आगे बेटा जरा टमाटर हो तो दूगो ले ले यहाँ पकल देख के। हाँ अबे टमाटर के सलाद बुझता है, लगा है कि झोले झोले ला के धार दल के है। हाँ देखा खाए बाजी तू भुन भुन आल नहीं करल करा छोटकी, हम तो कुछ न लावा ये घर हम तो खाए ला काहे ला दे एहू न दा। खोजा रहते तबे ना तोरा देबो कि हाँ भाई घरों में ला के धार दल है कि तोरा न मिले था। अच्छा हमरे से गलती हो गई, का करिए चुप रहा, लाओ दे बेटा। प्रणाम करा चाचा। खुश रहा खुश रहा, सब खुश रहा, जिया उगल रहा। होली बढ़िया से कटे था न करा चा। अब हमन बुढ़वन के कौची पूछा हारे, तोहानी के बढ़िया से होली काटे थाव ने, बापा घर ही हाव। हाँ घर ही है, तू जाही ने। हैप्पी होली फरेश भैया, एकदम तू मौग मेहरा होग ना हो, एक घुन भी अब समाज में टाइम ना दे। हाँ चल ने झुमटा निकाले जाई थी आओ। अभी बांडा नहीं बाबू, मेहरारुआ के ढूके दही ने तब ने देखो कि समाजवा में कितना टाइम दे से। सुना लियो कि कतो सालिया आल हो फरेश भैया, हमन के ना देखे माँ। साली के देखे में भी पैसा लगता है, तोहनी के आवे देखल के उसे कवाड़ी लगा करके बंद हो गया, तो अब का करियो। केवाड़िया लगावे से का बाजी वाह साली जी, होली के साली होवा है जुगाड़। बा भाई बा, बा खिलाड़ी बा, दूरा पर आली और चर चर भतार जुगीरा सारा रारा सारा। अरे छावड़ान तोहानी हमार दुआरिया पर आईना है कविता पढ़े रे, जाल ना जाहो वो ने। बुरा न मानो होली है। हाँ तोरा बहन के उल्टा हमानिये के ले को एक चोट बे, ई बहन के बलिया वाला कनफेचा इधर देखा है ऊपर ना देखा नी बे। दाद बहन के साहब तू इधरे देखे था नहीं बेते गो, हमरा खाली काय ले ढेज दे बहन के, हमरा के मौगी सबके भौजी लगाई से हिसाब कराई बहन के, हमरा काय तुरी मार दनी है का दिन देवो तोरा खाए पिए भर समय नहीं। आप डाल दिए ने कोई दिक्कत ना है, लेकिन हम नहीं डालेंगे ने तो बड़ी पर आएगा, सुन लीजिए जरा, खाली धराइए खोपचा में। हम धराइबे न करेंगे, कैसे धर लीजिएगा। बहन के चुपचाप रहे न बे, काय ला बाग बाग कराना है। साली जी जिंदगी भर के लिए हाथ धरे ले तैयार हो, अकेलुआ बेटा, 7 बीघा जमीन, 1 ट्रैक्टर, ना हो विश्वास तो बहनी से पूछ ला। आई जी छिटवा, हमर बहनी से शादी करवा त भाईवा के साढ़ू बनाई भाजी। का दिक्कत है, लड़का लड़की राजी तो का करी है जीजा जी, मन मिला है तो कोई दिक्कत ना है, कर्मी छिटवा करवा दिया। भैया तोर साली के देख के एकदम क्लीन बोल रह, सच कही थी और बिना पैसा के माई कसम। अरे कनफेचा बलिया वाला काने तू सालिया के देख के क्लीन बोल्ड हो गनी, केने है देखी तो। काने हथिन आज देखी हथिन। आय हाय का मुस्कान हो साली जी, लगाओ फार्चून के दुकान हो। हेलो आइए नीचे, हल्का छुआवेंगे खाली मनोरंगवा। ना बाप, आप लोग चार चार गो हैं, आइएगा शाम को। खाली ही हम ना सावधान गौरत हो गला, एकर सुरातिया पर मत मार, एकर कान बहाओ। ऐसे काहे बोलते हैं, आप आइएगा 4 बजे, रंग डाल लीजिएगा। बहिन के कनबहा के बोलावा शाम के और कनफेचा के बोलावा 4 बजे, और हम हमरा पर कोई ध्यान ना है। नहीं बोली थी उसे से खान सर के कोचिंग में पढ़ाई है, हमरा गनौरा समझ रही है। आप काहेला टेंशन ले रहे हैं जी, दो लड़े तीसरे के फायदा होता है। आप आइएगा 4 बजे भोर में। बस बस बस, अब एखनी से हमरा कोई मतलबे ना है। एने ना जी है, एने आई है, पिपरा तरह हो। सबके तो टाइम दे देनी रूपा, ई छोटका के टाइम नहीं देनी, सबके पगला दे तू। ऐसन बात थोड़ी है, छोटका ना बोले थे तो उनका से ना डलवेबे। आवा जी तोहरा से अभी डलवा लिहियो। जो मेरे बहन के सीटना वाला था थोनवा कुछ फाड़ ले हैं, जो जो डल के आओ, तोर नंबर लग के लो। बक बहन के हम ना जीवा, हमरा लाज लगाओ। आवा न छोटकू, लाज काहेला लगे थो, देख लो बजरिया तो खुल जी तो नजरिया। आवा। आए हाय ऐसा ऑफर हमरा मिली तल जही ने सीट ना वाला टिड़वाल हूं कोची लगा लकवा मार देल को है। साला हमार दुआरिया पर तो हनी नौटंकी करे आईना है रे, मारबो 5-5 लाठी, भागना है यहाँ से। आँख गेले ठेवना गेले आओ गेले का मार। बा भाई बा बा खिलाड़ी बा। और छौरिन के देखी देखी बुढ़वा मांगे नंबर जुगीरा सारा रारा सारा रारा। मारबो तोरा माइक के बलिया वाला बौरागे न है तू, चल तोर बापा के कहा हिया। जाई थी फरेश भैया झुमटा निकाले यहाँ जरूर, नहीं भी तो सोच ली हाँ। चाल चले जो ने तो नहीं, हम आवा ही आओ। सालिया के रंग ना लगेलियो फरेश भैया, म्याज का चोट गेलो, लेकिन डालबो जरूर। अरे हमार साली है तो तोहन के साली ना है बाबू, डालहिन कितना डालमी से उहू ऐसने है नहीं मुड़ता। अच्छा तो आवई ने शाम के, टेंशन काहे लेथी, चल रे। कहने गले बड़का भैया कुटिया सब भांगवा में बांध के रखल है, काको भांगा लेतल तो ढोवा जीतल ने। खा के ओनिए गेलथुन लाभा ना बोला के चल गले डीद ने तो अब आवे जाए है, झुमटा निकलते तू माजा लेते की। कुछ पैसा कौड़ी ना दे देला ना लड़ाई करता तू कि हमरा होलियो में पिए खाए ना देलक। मिले कहाँ हमरा जाई ओनिए दे देबै, पुआ फुलौड़ी बनान तो लेट को जी गईले। बनावा ही हो जरा जल्दी आइया, ऐसा ना कि तू ओनी जाके लटक ना जइहा। ऐसन बोला है ना जैसे केरा में जाकर के लटक जीवे। भाल पूछा होली में बाड़ी खा ली हथी, जा जा जल्दी आइया। मुंड बन गलो ने बंडू भाई, आओ ले माँ। ना ना भाइयो रहे दे, अब बहुत हो गलो, चल अब झुमटा गावे। कहालियों से याद हाव ने, आज एकदम पहाड़ चढ़ जाना है। हाँ भाइयो याद है ना, लेकिन संभारिया तो नहीं ऐसा ऊपरे चढ़ा के धकेल न दिया। कौची हले हो चनेसर भैया? अरे एकर का तो भभुइया कहा है ने कि तू शादी करबा त हम जहर खा के मार जीबा, तो ही हम कल जाके भभुइया के हाथ पकड़ ले, जे होते से देखल जीते होली चढ़ल है, बहन के हम शादी न करिए तो कहाँ जिये। सही तो कहे तो बंडू भाई, कहीं की शादी न करे दे मी तो परवस्ती दे। ता समयवा होवे ता ने भाइयो संझिया के ने। हाँ हाँ संझिया के तोरा पिला करके चले, वो टेंशन मत ले, खाली जाए बाजी एक पाट पिला दी है बस। चल ने तोरा पिला के भेजबो, टेंशन काहे ले थी। एगे रूपा तब बनाओ न पुआ फुलौड़ी, देखा ही कौची। हमरा से असगल्ले ना बनता, चलिए तो जीजा बनाते हैं। दा तेरी बनाओ ने तो नहीं, हम आवे जरा लैकवन का हालती है कि झूमटा निकाले जाए थे, तो ही आवे जरा घूम घाम के। आए जीजा तहिया सब घर घर होली गवाएगा, हमको ही भी ऐसी होता है। हिया का दूसर हुआ है कि हियो वैसी हुआ है, झूमटा गवाई तो मटका फूटता रंग अबीर खेला थी। मटकावा फोड़े में हर साल कोई न कोई तो लाड़िए जा हथिन, कहेला मटकावा फोड़ा हथिन। पार साल ऐसा ही न खादेरन महतो के पोतवा के कपड़ा फोड़ देलथिन हाल। आई हो बप्पा, मटका फोड़े में कपार फोड़ देलथुनल दीदी। तोरो गाँव बड़ी लुमेरा होगे। लइकवन एलथुनल से देखा ही कैसे करे थल तो छुछुंदर नियन। ता तू काम छिनार नियन करे थानी, देखी यही ने फिर ऐता तू सबके तो तू बहका देनी। एगो कनफेज चाहले से हमरे से शादी कर ला कहे थले ना जीजा, कौन हले? कौन हले? सब गाँव के लइकन हलथी, आओ कौन हले? ए रूपा बनाओ बनाओ पुआ फुलौड़ी, हम आवे जरा सा लइकवन से मिल करके कहा दिली से सब आशा देखे होता थी। जाई था त जरा जल्दी ये यहाँ दारू ना पीहा, सुन ला जरा। मानो हम दारू पियाइए से ने कहीं आवाइयो ने। ए दीदी पापा ना हथुन, बोलाओ ना पकौड़िया छान देता थुआल। केकर नाम ले हाइंगे, ससुरा के जर को सूझा है, कड़ाही उड़ाही में गिर गेलो तो फेरे हो जीतो। ओ उतना कम सुझाएगे ताना चश्मा लगैले रहा थुन। सूझते हल तब कहला घर के वो काम कर है, दिन भर बैठा रहतो तो रोडे रोडे एकर दुआरी सुकर दुआरी घूरत रहतो। फरेसवा के मस्त साली है रे, ओकरा पटाना है तो पटाना है, आज ओकरे दुहारी पर से स्टार्ट करे के। खाली बोले से ना हुए बाबू, करके दिखावे पड़ा है। संपत्ति के जोड़ पर हमरे ही शादी हो तो तू देख लिया ही लाख उपाय कर ले। ए लेकिन कुछ होवा कुछ जाओ, फेरेसवा के मेहरारू से ओकर लाख गुना साली बढ़िया है। ए एकरी बहिन के चढ़ल जवानी एकदम लाली पोप है। चाहे जे हो भार होली में लपेटिए लेना है कि हाय, लेकिन फरकाट बोलिए से ना पकड़े थनी। पूरा लपेट में भैंसमारा से हमू जाने थी है, जेकरा यहाँ के उ छोड़ देल को होत, फरेसवा अपने फरेस कर देल को होत। ओहो अब ई धरती पर कोई कसम खाए लख बचले है रे, इतना नहीं सोच। चल ढोलक झाल उठाओ चल। बैगन बारी में हो, बैगन बारी में, बैगन तोरे ना जया छिनर, बैगन बारी में आय होली हो। चले सर भैया। तोरा होलिया में हवा लगल हो बंडा। कहाँ करे भौजी, बेचारा के मौग मेहरारू है ना तो दूसरे के मौगी से मजा ले है। अच्छा जेकर हम जुगाड़ लगा दिली है, टेंशन ना है। का बंडू भाई तैयार ही ना? हाँ भैया। तोहरा जूता चप्पल खाए के जुगाड़ लगा दिल थुए। हाँ भैया कोची करा जा ने। अमन के दूसर बात है भौजी, तू ना समझ में। आगे चल गए छावड़ी गंगा नहाय, तोरा के छावड़ा बोलावले हा। हाँ आज हाय मुंड में का फेकन भाई? हाँ आज हाई मूड में, आज धरती कबाड़ जाएगा। का बंडू भाई एक आध गो आओ दे। हाँ दे दे ये चूड़िया लइहा छोटे छोट, एहा बर चाडे सरबा लबुआ। ए ओजे चूड़िया लइहा छोटे छोट, एहा बर चाडे सरबा लबुआ। ऐ होली हो। चल चल भैया। आ तोरा बहन के देख ले रही ने भाइयों कैसे कर दल का। ओह का करवाई, होली है ही ता। आय बंडा देवर लगवे करें त रंग ना दिया, खाली भभुए से जा करके खेल माही। धरती पर बच्चे जिए थे तब न होली खेले थे भौजी, अब हमार बापा मर गए तो होली खेले आवे था। हेगे भागे ना देखी सब गावे बजाए वाला आवे था थुन लसरा देता थुन। ए हे भागा कुछ साली, प्रेम से लेला प्रेम से। ए भौजी रजिस्ट्री न करवाता कम से कम भार होली बहनी के बटैया दे दा। कह रहे हैं न जी, साथे रख ले ऐसे कौची है, मरद है कि मेहरारू। आय हाय खुदा करके चेक कर लीजिए, दूसरा से पूछने का क्या जरूरत है। छक्का नियन करते हैं जी, छक्का है का? छक्का छक्का क्या होता है रे, हम तो फाका फाक हैं। अच्छा आए हैं तो जरा नाचिएगा ये न जी, तब न मजा आवेगा। आ मजा लेना है तो होठलाली से रोटी बोर के खाना पड़ेगा। अरे नीचे आइए ना, आप भी साथ में रहिएगा तब न मजा आवेगा होली गावे में। आना जरूरी है, हम सुन न रहे हैं, गाइए ना। ए बे ब्यास आवे के आवा कि होलिया खेली ले गे जान, होलिया खेले एलियो तोरा नागारी, होलिया खेली ले गे जान, होलिया खेले एलियो तोरा नागारी, होलिया खेली ले गे जान, होलिया खेले एलियो तोरा नागारी, होलिया खेली ले गे जान, होलिया खेले एलियो तोरा नागारी, तोरा नागारी, तोरा नागारी, तोरा नागारी, होलिया माई लेके जान, होलिया खेले एलियो तोरा नागारी, होलिया माई लेके जान, होलिया खेले एलियो तोरा नागारी, दादा माई लेके जान, डाले खाते एलियो तोरा नागारी, दादा माई लेके जान, डाले खाते एलियो तोरा नागारी, होलिया खेली लेके जान, होलिया खेले एलियो तोरा नागारी, होलिया खेली लेके जान, होलिया खेले एलियो तोरा नागारी। भैया किनारे रावण वाला चोली ले ले रैया मोरे राजा, होली में तो बना होली हीरा है। रावण वाला चोली ले ले रैया मोरे राजा, होली में तो बना होली हीरा है। रावण वाला चोली ले ले रैया मोरे राजा, होली में तो बना होली हीरा है। रावण वाला चोली ले ले रैया मोरे राजा, होली में तो बना होली हीरा है। हीरा है तो मजा नहीं, हीरा है वो राजा, होली में तो बना होली हीरा है। हीरा है तो मजा नहीं, हीरा है वो राजा, होली में तो बना होली हीरा है। रावण वाला चोली ले ले रैया मोरे राजा, होली में तो बना होली हीरा है। रावण वाला चोली ले ले रैया मोरे राजा, होली में तो बना होली हीरा है। बोलो बोलो सिया बलराम चंद्र की जय। आए हाय कैसा लग रहा है साली जी, कम से कम फ्लाइंग किस तो दे दो। फ्लाइंग किस तो नहीं मिलेगा लेकिन फुलौड़ी मिलेगा, लीजिए। No, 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 no. अरे छौड़ा तुम झुमटा गावे की लड़ाई करे रे, ऐसे करा रे। फुलौड़ी खाए ला लड़े था तू हो, आयल थू से एको बढ़िया गीत गाइल थू है, खाली हमार सालिया जोरे खूब लड़ाई करे था तू। अरे कैसनो होली गेल कातुन ना ओका तोर दुआरिया पर दिन भर गाते रहतुन। चला रे चल आगे बढ़। आय हाय अब आया बुढ़वन मजा आएगा रे। ए बंडू भाई ले जमा एकरा लेके जो भर होली काम चलावे एकरे से। ए बलदेवा वाला के हम चिन्हत नहीं है, खाली गामन पहन के बौरा रहले कि एकरा ले जा करके हम का करबे। कोई काम के ना है बंडू भाई, तो करके देखी ना। ए बहन के तो करके कुछ ही देखिए। आय हाय I love you Bandu ji, hotel वाली से रोटी बोर के खाना है। हे कर्मा पागल नियन काल भेसो बदल ले चल रही, खोलल ना जो गमनवा। हाय हाय ऐसे काहे बोलते हैं बंडू जी, गमानवे में तो सामानवा है, जरा ध्यान से देखिए। देखा ही हो रे सर भैया, छौड़ा एकदम छक्का नियन करा है, ट्रेन में चल जाए तो बढ़िया पैसा कमा ले हो। अरे वैसे करे तो जान में कुछ झुरझुरी होवे तो तोरा। अदो तरीके झुरझुरी कोची होते हो, गमनवा पहन लेल के से कोची, हम ना जान रहा लिए कि मर्दाना है। अरे आईना है तो हानि हमार दुआरी पर ता कुछ गाय माँ की ही करत रहमा, गावे ना हो चने सर भाई। गा देवे के लिए तो दिन भर तोरे दुआरी पर गावत रहियो काराचा। तोहन के गावे से नाय होता, एगो बूढ़वन गायता थीन हमार दुआरी पर, गावे न हो चने सर भाई। बचपन बीतल जवानी बीतल आ गइल बुढ़ापा, बा भाई बा, बा खिलाड़ी बा। तावो न बंडा भैया बनल हो पापा जोगी रे सारा होली है। सत्य है जी। जात है। जिया निकाले आवा दावा के ओर होलिया खेले राम लाला। जिया निकाले आवा दावा के ओर होलिया खेले राम लाला। जिया निकाले आवा दावा के ओर होलिया खेले राम लाला। और राम लाला हो राम लाला, राम लाला हो राम लाला, राम लाला हो राम लाला, राम लाला हो राम लाला। जिया निकाले आवा दावा के ओर होलिया खेले राम लाला। जिया निकाले आवा दावा के ओर होलिया खेले राम लाला। डाला भाई लेके जान डाले खातिर ये तोरा अब तो तोर मन पूरा हो गलन कर भाई, अब जाइयो दूसर दोहारी चल। हमरा सूझा हाव हम कहाँ जाए जो तो हानि गाँव बजाओ खाली लइकवन पर ध्यान दी है कि अपने में लड़ाई झगड़ा नहीं करथुन। लड़ाई झगड़ा कोची कर थी, चला रे चले जो चले जो। चले जो कौची देते ही तेगो हमनियों के देवे दे। आहे माता मारो नैनावा से बान भाऊजो, की माता मारा नैनावा से बान भाऊजो। आहे माता मारा नैनावा से बान भाऊजो, की माता मारा नैनावा से बान भाऊजो। आहे माता मारा नैनावा से बान भाऊजो, की माता मारा नैनावा से बान भाऊजो। आहे माता मारा नैनावा से बान भाऊजो, की माता मारा नैनावा से बान भाऊजो। लाली जी चला हियो, होलिया में हमन के रंग ना ने डाले दिल हा, यहाँ से टिका के जीवा टिका के सुन ले जरा। इतना हल्का में मत लीजिए, टिकने वाला को महंगा पड़ जाएगा। दुनिया के महंगा से महंगा सौदा हम खरीदते हैं, सोच लीजिए। अरे चले जो न यार, एगो अनार हो बीमार सारा दुनिया है, हमार सालिया के दुबराइए दे मैं तो नहीं चल। आय हाय भागो मत भौजी, ऊपर लगा के नीचे छूने दो, होली है। खुश रहा, तोहरा ऐसी आशीर्वाद दे दहियो, गामन पहन के घूरल चला, तोहरा शर्म नहीं लगो जी, का कह तो कन्हैया। आय हाय क्या कहेगा भौजी, होली है तो चोली तो पहनना पड़ेगा। ए बांडू भाई हमर तोहारी पर तू गाओ, तू गावा से हमरा बड़ी मजा आवा हो। चूड़िया लइहा छोटे छोट, एहो मोर चाने सारा बाला मुआ। चूड़िया लइहा छोटे छोट, एहो चाने सारा बाला मुआ। चूड़िया लइहा छोटे छोट, एहो मोर चाने सारा बाला मुआ। चूड़िया लइहा छोटे छोट, एहो चाने सारा बाला मुआ। चूड़िया लइहा छोटे छोट, चूड़िया लइहा छोटे छोट, एहो मोर चाने सारा बाला मुआ। चूड़िया लइहा छोटे छोट, एहो चाने सारा बाला मुआ। चूड़िया लइहा छोटे छोट, एहो मोर चाने सारा बाला मुआ। चूड़िया लइहा छोटे छोट, एहो चाने सारा बाला मुआ। होली हो, चूड़िया लइहा छोटे छोट, चूड़िया लइहा छोटे छोट, एहो चाने सारा बाला मुआ। चूड़िया लइहा छोटे छोट, एहो चाने सारा बाला मुआ। चूड़िया लइहा छोटे छोट, एहो मोर चाने सारा बाला मुआ। चूड़िया लइहा छोटे छोट, एहो चाने सारा बाला मुआ। चूड़िया लइहा छोटे छोट, एहो चाने सारा बाला मुआ। चूड़िया लइहा छोटे छोट, एहो चाने सारा बाला मुआ। चूड़िया लइहा छोटे छोट, एहो चाने सारा बाला मुआ। चूड़िया लइहा छोटे छोट, एहो चाने सारा बाला मुआ। होली हो, बलराम चंद्र की जय। वाह वाह वाह, मान गेलियो बांडू भाई, एक पीस हाँ तू। नहीं ठीक गेलियो भैया। नहीं नहीं बहुत बढ़िया गए ना तू। अरे लेकिन जो तो नहीं आगे जो तो जरा हमनी आवा ही बुढ़वन मूड बनैले, कुछ मूड गड़बड़ा रहा हमनी के। चल चल ए छकवा बसाड़ी चाबी उधार के हुमाच देहिए। आय हाय बहुत बढ़िया गाता है रे बंडू भाई, आज हमरे से मुंड बना लो। बहन के मारो बलदेव वाला के कान पाटवे ले हार जीतो गे ना, यहाँ से छक्का नियन के लिए चल रहा है। चल न बे, बंडा के होली में काहे ला गरम कर रहनी है, वो अपने ठंडा होल है। आय हाय तू सही बोला रे, बंडा के मुंड गरम हो जाएगा तो कहाँ जाएगा, बंडी तो है ये नहीं है, सॉरी बंडू भाई। बलदेव वाला गमनवा पहन लेल के से लगा एकदम लड़की नियन नहीं हो, आन मन लगा मुठलवा के बेटिया है, बड़की छोड़ी ना ले घोलवा। ता तोरा कहलियो से याद हा, चल तोरा दारू पिया दइयो, संजय होए वाला, चल जो तू घरे। हाँ भैया जे होते से होते पहाड़ चढ़िए जीवे। ठीक है चल दारू पिलावा तोरा चल। आय हाय क्या हाल है छोटकू, होली में डीजल चल रहा है। एकरा बहन के छाखा बना दिला रे गमन पहना करके। मूड बनल है धनेसर चा, ऐसी छक्का बनल है जरी तोर भाईवा के परेशान कैल को है। हमर भाईवा कने गेले रे, ओकरे खोजले चले थिए। तोर भाईवा और चनेसर चा और फेकन चा गेलथु है मूड बनावे, चल होली गावे चल। ऐसे देखा हाँ कौची है गे? ओने देखी नी दीदी, ओने होलिया में ससुरा तोर चोलिया चुराइले हव। सही गे, हमर चोलिया रखा है धोकाड़िया में, पगला गेले है का? ओइसे कोची करे था बाजी, ऊ हमर कपड़ा है। ई तोहन के कपड़ा पसारल हवगे, हम कहियै कि हमार गांजिया है। तोहर गांजिया है, एकदम न सूझा हो, तोहर कपड़ा सब छत्ता पर पसार देलियो है रखा। ता कौची करियो, हिये पसार दियोगे, सूख गेवे कैलौ ले जाए ने घरवा में। तू होते धार दा, हम लावा ही आए। अरे जाए ने खाना दाना बनावे ने का करे है, अब निशा पानी में कुछ गलत सलत करिए दिल के तो। निर्बंसा वाला निशा पानी में करकोवे कि जान बूझ करके करकोवे ना, फिर हम जहर खा करके मर जाबो ना तो फिर ओकरा जहर दे करके मार देबो। कौची करे कहे तो ओरा पर पंचायती बैठे जे उन्हें जाने थे औरो जाने वही अपन इज्जत के अपने उघार कर वही। पंचायती न बैठाए वो, हम निर्बंसा वाला जान बूझ करके ऐसे करकोवे, ओकरा जहर दे करके मार देबो हम, तू देख लिया ही। अच्छा स्थिर रहे नौकरा बुला करके हम पूछे इन्हें काई नहीं करने गेले है। कहने गेलो निर्बंसा वाला लो पहले ओकरा बोला करके आज ना खौला के पनिया दहिया पर डाल के झोल देलिया, ता तू फिर हमरा कहिए कौची, हमरा कोई इज्जत ना है। अच्छा स्थिर रहे ने, केरो भी संपत्ति लेमी तो बाप बन के लेमी के बेटे बन के लेवे पड़ता हो। अग बकाय थी का लोरा बुला करके हम पूछा नहीं है। निर्बंसा वाला आग लग जाओ, ओकर संपत्ति ना लेबे हम, संपत्ति लेबे, एकर मतलब का वो हमारी इज्जत से खेलता है। बहन के कहनो ने ऐसे कर रहे का ओकर दिमाग में अटले कि ऐसे कैलकै कि ओरा कोई सिखा पढ़ा दिल के हाल। कहियो न करल है, कै बार हमर हाथ पकड़ कल बाकी तोहरा न कहलियो से ऐसे, लेकिन ई निर्बंसा वाला अबरी तो हाथे पार कर गेला। ऐसन बात है तो रुक, चार आदमी बुलावे है, बहन के इज्जते न रहते तो संपत्तियां रख के का करते है, हम ये सब बात जानबे न करा लियो। का बंडू भाई हो गले काम, चढ़ गई पहाड़ में आज तोरा हरियर लगे था। आ दूध भैया का हरियर लगतो, सा काम गड़बड़ा गेलो की। कौची गड़बड़ा गेलो मने नहीं जुगाड़ लगला। अरे कहलाहा से तो हम गेवे के लिए गेंदरौड़ करके सूतल हले से हम खड़े उघार दिलिए, उघरालिए से डेर आ गेले हो एकदम अनखाना नियन पूके लगले से साथे साथे बेटियों उठ गेले, एकदम हम शर्म से पानी पानी हो गलियो भैया का करियो। असल में दिलवा मिलल रहे तब ने हो, जबरदस्ती कोई काम हुआ है भैया, हम तो मुड़मुड़ाल हइये हलिए कि चाप के ताप जीवे। आप तो तू साहब काम गड़बड़ा दनी तब का कर रही। आप कैसे हो तो जीतो से तोहानिये संभार भैयो, हम तो शर्म से निकल गेलियो घरवा से। अब भैया भैया के हम कैसे मुँह देखे, वो कुछ समझ में ना आ रहा है। अच्छा टेंशन नहीं ले भैया, रहे तो हम अन्य भी समझा बुझा देबो। हम जाए थे जरा मशीनों पर सुतो हो चने सर भैया, हमार भैया तो जरा ओकरा बढ़िया से समझा बुझा दिया ही, हम तो हन के चक्कर में आकर के फंस गेलियो हो, अब हमरा भैया भैया घर वो से निकाल देता थी। अच्छा जो न तू हमनी समझा बुझा देबी ना, कोई दिक्कत ना होता। एने हमर भैया अइले रे, देखनिए बाबू। तोर भैया चनेसर चाय सबसे बतियावे थो पुलवा पर चाचा। ई वाला पुलवा पर रे? हाँ चाचा यही वाला पुलवा पर जाही ने। आए हो चनेसर भाई, का तोहर भैया ही आलो कने गेले हो? भाईवा गेलो मशीन मदने हो, काहे खोल चलथी। अरे का कहिए मर्द, तने कहल जाए कल तो अनियत लगा पिला खिला के बहका दिला जे छोटकी के हाथ पकड़ लेलकै। अरे छोड़ हटाओ ना, का करबे ही, पीले खेले में गलती हो गलो हो। छोड़ हटा दिए कैसे होया, देखी छोटकी का खेबो पीबो नहीं मर जीवो। आ दूत मर्द तने मारे से समस्या हल होवा हो, अब तू गलती कर चुकले और डांग लाठी चला के का करबही। अरे डांग लाठी नहीं मारे ओकरा, लेकिन बात से आदमी समझैते न हो। चली न मुखिया जी सबके बुलैलियो जरा, तोहनियो चली न आवी ओकरा बुलैले। आए हो चनेसर भाई, ऐसे न बंडा का दो मुखिया के सामने किए खानिया हमरा बिगड़ ला तू तब। कहा देते कोची हो, हम तो कहबे कि छत पर से कूद जीता है कि अपन दिमाग से चलता है। अरे हंसी मजाक में कौन ना आदमी उतना बोला है। लागा मुखिया बैठल है बांडा के दुआरिया पर, कहेला रे? नहीं जानी चाची, बांडा चराते भभुइया के घरवा में घुस गेला हा, सेकरे ला लगा पंचायती बैठल है आऊ का। राम राम, कौन कहीं ठेकाना बुढ़ारिया में बांडा बाबूया घरवा में घुसा है। अब घुस लेना तो पंचायती बैठल है कैसे, भोरे रोवे थले धनेसर चाके और तिया दुहरिया पर बैठ के जाही ने जाकर के सुनी ने कौची कौची बोला थी। जाही अभी तक खाना ना खेलिए, खाना खा करके अबे ता सुनवे। काहे बिनेसर जी ऐसे काहे करहु, अभी सब करे के तोहरा उम्र रहला, ऐसे न बतावा। का करिए मुखिया जी, पीले खैले में गलती हो गले सो हो गले, आज के बाद ऐसा गलती ना होते मुखिया जी, हम हाथ जोड़ा ही। हाथ जोड़ा ही एकदम बेशर्मी हो गना है, पी ले तो तोरा बाल बच्चा कुछ नहीं सुझाव। अरे छोड़ हटाओ ने, गलती करिए दिली तो माफी ना मांग रहा लियो है, आज के बाद गलती हो तो तब ने कहमा। तोरे से गलती हुआ लड़का है तू से न कहीं, या देखी खाना नहीं खा रहा कहा कि मर जीवो हम, बहन की अपने जैसे बन रहते से हमरो बन रखल चाह। हाँ अच्छा बोला है न जरा छोट के उनका हमने समझा दे, अब तो गलती कर देवे कल के तो माफी मांग रहे कैले। कहाँ जाए था लखपतिया दीदी? कुछ पता हो बड़की राते बांडा भभुया घरवा में घुस गेल, वही पंचायती बैठल है, चली ने से दीदी चलहा चलहा तो। कौची दिक्कत होलो छोटकी, कैसे कैसे का होले बतावा। हम कोची बताइयो मुखिया जी, निर्बंसा से पूछा ना, एकरा तो हम झोल के मार देबे, झोल के देखिया है ना। हाँ तेरी के बाड़ी तू टेंशन ले है छोटकी, जैसे हम तोहर घरवा में जानबूझ के हेल गेलिया। मुखिया जी हम अलिए उन्हें से गाँव बजा करके दारू तो पीले है हलिए, काहे ले झूठ बोलियो, साथे साथे छौड़न भांगियो पिला देल थी हल, सुरवा लगल हले मुखिया जी। हम जाए थली बाहरे पेशाब करे, हमरा पते न चले कैसे छोटकी के घरवा में घुस गेलिया है। तू कहा है न छोटकी हमरा चानकी मार दिल के हाल। अरे हाँ होवा पीले खैले में, कल दारुओ पीले हल भांगियो पिला देलथिन हल, तो ही लगा भकवाल छोटकी के घरवा में घुस गेले। आओ कहती कौन भारी बात है छोटकी, ऐसा तुम बात बोला, आपने सब पानी में आदमी है तो का करल जाए। हाँ वही बात है चनेसर भैया, हमरा तीर घूर गेला है, तोरा लगाओ कि हम जानबूझ के भभुइया घरवा में घुसवे हो। अब तू ही इंसाफ कर मुखिया जी, का निर्बंस वाला के हमार तीर फिर गेल यार, हमार घरवा में बोलवा बारह तले जा करके बुता दल का, बुता करके जाके खटवा पर साथे सूत गेल, और जब गेंदारवा घींच के तो दोनों मैया बेटिया पूके लगलिए कि आय बापा हमार घरवा में कौन हेल गेल, तब जा करके भागले। बतावा मुखिया जी की भैंसुर के लक्षण है। ई हिसाब से तो बिनेसर जी जानबूझ करके बाबू के घर में घुसे हैं आप, सोलहो आना गलत है आपको। ए मुखिया जी आप तो हमरा से गलती होइए गेले बापा, त का करिए, आप जे तो हनी डांट देवा से हम मंजूर करबे, का करिए। ए बंडा कहीं की गलती हो गला, माने हरिया खपड़ी से छोट के तब न समझ में आई तो एकरा पिटाइवे करते भौजी, अब एकरा मार के गोड़ हाथ तोड़ देवे तो अन्य बताबा तो जरा ई बढ़िया काम करा है। बढ़िया काम कोची करा थी, पिटावे वाला चलिए करता थी तो पिटाइवे करता थी मारा, ई कौन कहता। मुखिया जी कई बार हाथ पकड़ के, लेकिन हम केरो ना कुछ कह गए कि भाई इज्जत के बात है, लेकिन अबरी तो ये हदे पार कर गए, जा कर के साथे सूत गेले, हमार जमान सियान बेटी सुतल है साथे बेशर्मिया के शर्म ना लगले। अब चाहे तो हम भी रहे घर में ना तो ये रहते घर में, बतावा अब की भैंसुर के लक्षण है मुखिया जी। ये गाड़ी मुड़िया गाड़ के कैसे बैठल लगा, कुछ जानवन करे का बंडा, शर्म लगा हो मुड़िया उठावे में। अरे लइका नरे तो भाग, तो को जी सुनने आइल है रे। बतावा तो मुखिया जी घोर कल जुगे न है, बाबू भैंसुर से आदमी छुआ छूत माना हले से हाथ पे पकड़ ले हथिन। कलयुग ना एकदम भाटियुग बना लेल कथिन हो चनेसर भैया। आजकल समाचारवा में ना सुनाही कि कोई पुतोहिए के लेके भागत है, तो कोई मौसिए के लेके भागत है, तो कोई बहनिए के लेके भागत है, तो कोई पुतोहिए के लेके भागत है। एकरी बेटी के एकदम बकरी पठरू के रिश्ता बना लेल कथिन हो। दुनिया में सुना ना हला फेंकन जी, यहाँ आँखिया के सामने ना देख रहा है, बाबू में ठेका ना हला आदमी से यहाँ हाथ पकड़ लेलकै। ए भौजी अब तो हमरा से गलती होइए गेलो तो का करियो, अब जे तोहनी के सजा देवेला हो से दे, लेकिन आज के बाद फिर हमरा से ऐसा गलती ना हो तो भौजी। साजा तो रही हो कि 10 बार उठ बैठ कर थूक फेंक करके चटी और कान ऐट कर करके माफी मांगी कि आज के बाद ऐसा गलती ना होता। बड़का थूक भी करके चाटी तू ही मुखिया बन गई है लखपतिया कि मुखिया जी जे कहता थी से होता है, मुखिया जी कह देता थी तो हम मान लेवे। देखा विनेसर जी, इंसान के लिए इशारा काफी हुआ है। अब थूक बिक के चाटना जरूरी न है, लेकिन अपने आप में एहसास कर है कि हाँ भाई हमरा से गलती हो गई, अब ऐसा गलती नहीं करवे। एहसास तो जौन कर रही है मुखिया जी के हम ही जान रहे, शर्म से हमर मूड़ी न उठ रहे है। अब जे तोहरा सजा देवे ला से दा, हम तोहर बात के न उठेवे मुखिया जी। तू बुजुर्ग आदमी है, कौची तोहरा दंड दियो, लेकिन जा तोहरा एगो सजा देहियो कि आज के बाद तू मशीन पर जा कर के रहिया, तोहरा घरे आना जाना नहीं हो, तोहर खाना हुमे जीतो। चल आई बढ़िया के बात है मुखिया जी, हमरा हुमे माने लगा ही तनको माने न लगे। आज के बाद हम घर के त्यागे दिलिए, मरे के बाद है तू हमरा घर में लइहा, लेके हम जीते जिंदगी घर में पैर न रखबो। ठीक हो मुखिया जी, खाली हमरा समय से खाना दाना हमरा पहुँचा दिल करती बापा बस। ठीक है, तुर समय से खाना दाना पहुँच जल करता, जा करके तू हूँ मेरा। ऐसा ने भैया जी तो मासिन देने घास भूसा गढ़े तो वही धार लिया है। तोरो धार ले वो गोर की खाली आई है ना हमार मशीन में देने जा, तो हमरा नामे धार देना बंडा तो करिए दो वो ठंडा। या घर के देवता देवी समझा कि आज से हम बनवासे जाए थी, अब मरे के बाद ही घर में है वो पिता पुरखन, क्षमा करिए हमरा। ठीक है जाय दा धनेसर जी, खाली टाइम से खाना उना होकर पहुँचैले जाल करिया, बढ़िया रहतो कि उधरे रहतो आराम से। ठीक हो तो चल आइयो, हमरो लेट होबे। ए त खानवा खा करके नहीं गेले, देखी तो बना दल के मैया बांध दही तो ले आकर के दे देबै, जाय थी मशीन में देने। हाँ हाँ पहुँचा दें खानवा, कहते कि खा होला ना लेल के, हुआ मच्छरदानी उछरदानी दे दिए, साफ सुथरा करते हैं, अपना आराम से खाते पीते सूतते। अब आवेल कहबे करे तो कहे लेते हुए मशीन गोरते, तोर खेती बाड़ी भी देखता हो ना। एकरा कोई दारू रुपया करके चढ़ा दे हो तबे ऐसे करा, ऐसे तो कुछ बोलबे न करा है। धत तेरी के चढ़ाई कौन कल दरुओ पिलेल के अल जा दे लगा झुमटावा गावे थले ना से भांगिया गोर गोर के लइकवन दे दिल कथिन, वही दिमाग पर कुछ चढ़ गेले आओ का सही का हो कि हमरा कोई होश ना है। ले निर्बंस की तुरी तू चलिए जो कहला हमर मसीना गोरमा। खानवा बानी रे, लाव लाव ने पहुँचा लावैया। ले बेटा ले जा करके दे दही बापा के। ला पापा। ए मंगल भवन मंगल हारे। तो हेलो गाइस, ये वीडियो आप सभी को कैसा लगा जाते जाते कमेंट सेक्शन में प्यारा सा कमेंट करके जरूर जाइएगा। और आगे की कहानी हम अगले भाग में दिखाएंगे। Thank you so much, बहुत बहुत धन्यवाद। हैप्पी होली।